छो जो उनजी असुलु वजह ई सेफ हो न असांखे ख़बर ई न हुई असांखे उन चयो तव्हां ॻोठु वञो असां चयो असांखे गॾु रहणो आहे तोसां हिते रहणो आहे तोखे हाणे जॉब मिली आहे उहो मतिलबु ब्लैक मेल थियलु हुई उहा डिस्टब हुई मेंटली डिस्टब हुई हुनखे केरु ब्लैक मेल कंदो चए पई बसि तव्हां ॻोठु वञो तूं मुंहिंजा मसइला न समुझंदी आहे तू फ़िलहालु ॻोठु वञु पोइ तव्हां अचिजो मां चयो मां न वेंदमि चए पई तू वञु ऐं हुनखे फ्लैट ई जतोई वठी ॾिनो एग्रीमेंट पाण कराई जतोई जतोई जो कज़न इन्हनि पाण में मिली करे पेसा बि ॾिना हुन ॾे पैसा बि न हुआ हुनखे नौकिरी हाणे मिली हुई जीअं ई हुनखे जॉब मिली त हिन छो मां पंहिंजा मतिलबु कर्ज़ु लाहे छॾंदमि ऐं ईअं ई हुननि फ्लैट पाण वठी ॾिनो वरी इहा अफ़वाह हलाई अथनि मुर्ख ऐं जतोई जा हसबैंड ऐं वाइफ जा तालुकात आहिनि अहिड़ो कुझु बि न आहे न मुर्क ऐं हस्बैंड मुर्ख ऐं जतोई न वाइफ ऐं आहिनि न छा इहा बि कूड़ियूं अफ़वाहूं आहिनि इहे अॻु जो आहे जॾहिं जशन लतीफ़ थियो न तॾहिं जूं ॻाल्हियूं आहिनि तॾहिं मुर्ख मतिलबु मेंटली डिस्टर्ब हुई ऐं तॾहिं माना हुन जशन लतीफ़ केंसिल करण जी ॻाल्हि कई तॾहिं रोए पई मूंखे चईं बसि मां केंसिल थी कयां ऐं हीअ फेसबुक ते पोस्टूं बि हली चुकियूं हुयूं त जशन लतीफ़ असां केंसिल कंदासीं पोइ असां सम्झायो हुनखे हू वरी जशन लतीफ़ ॾे वई लतीफ़ खे कयो

इंसाफ खपे असंगे